शामिल कयूं पिया झुडो खां। बलदारी इलेक्शन 2022 साल का झुडो जी यूसी आहोरी पाकिस्तान पीपल्स पार्टी टिकट के चेयरमैन लाइ एमएलए नवाबजादा मीर मुनवर खान चालपुर और एमपीए मीर तारिक खान चालपुर पारां रईस नियाज़ मोहम्मद कोलाची खे नामज़द कियो। मीडिया सां ॻाल्हाईंदे रईस नियाज़ मोहम्मद कोलाची चयो त सॼी यूसी जो अवाम जो थोराइतो आहे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टीअ जो जिन ते एतमाद करे चेयरमैन कयो आहे ऐं वधीक ॿुधायो त पूरी यूसी आवरे जे अवाम खे हिकु करे गॾु खणी हलंदड़ हाजी मोहम्मद हसन लिगारी, डॉक्टर महबूब अली लिगारी, अब्दुल गनी हौस, गुलाम अकबर लाशारी पिणु वॾो किरदारु कयो आहे। उन्हनि सभिनी जा थोरा मञिया। रिपोर्ट करण लाइ अब्दुल गफूर कोलाची, बे न्यूज़ झुडो।